अभी लोग वो ना इला मार दवा हाथ ना पे रहा गई कोबले हो। अच्छा तने देर और अच्छा आ गई नहीं। हाँ प्रणाम। बड़ा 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 लेट कर दिया हमारा। ए जानता नहीं दुआरवा पर दू आदमी आ गई रह अच्छा वही पर समझ जाए जे कुछ बातचीत लागल है चले। अब वो कुर्सी लिया और सब सुनाई ना। सब बढ़िया बा अपन कहीं। सब बढ़िया बा। अच्छा बढ़िया काम बा। आज माने 2 दिन से हाँ 20 गो फोन आयल लड़की वाला के। हाँ हाँ 20 गो फोन लड़की वाला के आयल। वो लोग के खाली ये कहनाम बा जे लड़का पढ़ल लिखल बा कि ना। ए महाराज बहुत पढ़ा लिखल बा। लड़का पढ़ल बा। ए गांव भर में बेसी पढ़ ले बा। हाँ हाँ अच्छा ठीक बते वो काम ना करी। हम उ अगुआ हई जे हम पहले इत्मीनान हो जानी लड़का कैसन बा लड़की कैसन बिया। जब ओकर मैचिंग हमरा नजर में अच्छा हो जाए नु तबे हम आगे बात बढ़ावे अच्छा नी। ठीक बा ठीक हनु बा। हम हाँ, हड़बड़ सड़बड़ ना करे नी। ठीक बा लड़का होके कुछ और आ लड़की होके कुछ और आ लबरइयो के रौरो खर्चा होखो आ लड़कियों वाला के खर्चा खर्चा। होखो तो हम ओमे के अगुआ ना हई। एगो काम करी ना होखे नु हाँ तो तनी अपना बबुआ के बुला दी तनी हम अपना से कुछ पूछ लेम तब नु हम हिम्मत से बोलेम लड़की ठीक वाला बा बुला देन बउआ जो बुला लिया भैया के। और सब सुनाई। सब ठीक बा जान ली। प्रणाम प्रणाम। आगे ला बैठा रे। है बैठ जाए के है बैठ जाए के। पूछी ना जान पूछे बता पूछी लड़का तो आ गई। हाँ ए बाबू पढ़ले बड़ो। हाँ कवना क्लास ले। ए बहुत पढ़ला बानी। बहुत पढ़ले बानी। तो पढ़ले बहुत बड़ा तो कवना क्लास ले पढ़ले बड़ो। ए उ छोड़ी ना बात कावना कला मन बहुत पढ़ला बानी हम। अच्छा हाँ हमरा इतना एक गांव भर में किनो जाना खोलो पढ़ले। हाँ हाँ चलो बहुत अच्छा बात बा। तो खैर पढ़ले बड़ा ठीक बा लेकिन एगो हमरा छोटी छोटी सवाल के जवाब दे दो जो हमहू इत्मीनान हो जाई काजी। पूछी ना का पूछे तनी। हमरा के बस 19 के पहाड़ा सुना दो। 19 के हाँ 19 के पहाड़ा 19 के पहाड़ा 19 के ना 19 ए बाबूजी का रे ओ जाके शादी उदी ना हुई। का रे ऐसा ही बहुत फालतू बाड़े लो हैं? ना हुई शादी। हाँ ना होई ना हुई शादी। तो का करब। का करे ओ जाके ना हुई शादी। बहुत खराब एरिया बाटे ओना। ठीक बा ठीक बा हां ठीक बा जा। हाँ। पूरा लड़का पढ़ले बा कि नहीं पढ़ले। ए जी हम तो खुद नहीं पढ़ रहा। अच्छा अब पूछी ला हम जब वो कितने पढ़ले बड़े हाँ तो कहला जा हम बहुत पढ़ले बानी हाँ बहुत पढ़ले बानी हाँ 6 साल से फार्म भरता। अच्छा हाँ जुआ वाला तो कहे 5000 रुपया देना फार्म भरक बा अच्छा 2000 रुपया देना फार्म भरक बा हाँ 6 वर्ष से भरता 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 कहे का करता। राउर लड़का रौरा के धोखा देता सुननी। हां उ लड़का के 19 के पढ़ा यादे नहीं किया बताई जे 19 के पढ़ा ओकरा से सुनावले ना गइल तो कहता का जे ना हमार में शादी ना होई। रौरा कुछ समझ में आइल हो। अब रउआ एगो बात के ध्यान में रखी रउआ अपना लड़का पर मन जाए और लड़का जइया नौकरी मिली नु हाँ। तो ये शादी होई ना तो रूपो ऐसा नहीं खे जे लड़की के उ दे दी ठीक बा। अच्छा हाँ ई ना कहीं जे हम चल आई रहनी जाई अपना लड़का के संभाली शादी ना होई वहाँ। चलो जी अब बाबू कुर्सी उर्सी ले चल चल नाम कहिए तो लख चल पढ़ला पानी का बहुत पढ़ला पानी कितना पढ़ला बरे।